विशेष करके हमिन अध्ययन करो। तो हियाँ हमिन वचन के स्टार्ट करीना। हमिन पहले भी बता लो, मत्ती ओकर 25:31-5 से यहाँ लिखल जा है, जब मनुष्य का पुत्र अपनी महिमा में आएगा और सब स्वर्गदूत उसके साथ आएंगे, तो वह अपनी महिमा के सिंहासन पर विराजमान होगा। आमीन। प्रियो, यहाँ वचन में लिखा जाए कि जब मनुष्य का पुत्र यानी कि यीशु मसीह अपने महिमा में आएगा और का लिखल जाए, वो अपन महिमा में आवी और सब स्वर्गदूत ओकर संगे आबाई और का हुई कि वो अपन महिमा कर सिंहासन में विराजमान हुई। आमीन। यीशु मसीह का हुई, वो महिमा में आवी और सब स्वर्गदूत ओकर संगे आबाई और तीसरी बात है कि वो अपन महिमा कर सिंहासन में विराजमान हुई। हाँ, इस बातों के हमने की याद करे है और घड़ी घड़ी कभी कभी हमने की याद करते रहे कि हाँ, मोर प्रभु परमेश्वर महिमा कर संग आवे को है, सारे स्वर्गदूतों कर संग आवे को है और का अपन महिमा में, महिमा कर सिंहासन में विराजमान है को है। और यहाँ आगे का लिखा जाए, 32 में हमें देखी ना कि सब जातियां उसके सामने इकट्ठा की जाएगी। ये घटना जो है कि उस स्वर्ग कर सिंहासन कर आगे में जो हमीन रहब और आगे में हमनी कर, आगे में का रहे, हमनी कर आगे दने यीशु मसीह अपन सिंहासन में विराजमान हुए। उस समय कर ये घटना है कि उस समय कर ये बात है कि जेके प्रभु परमेश्वर जो आवे कोला समय में होए कोला है, वो पहले ही आज हमनी के 2000 साल पहले ही हमने की ये बताई चुकी है। और यहाँ हम इनका लिखा जाए, का बता जाए कि सब जातियां उसके सामने इकट्ठा की जाएगी और जैसे चरवाहा भेड़ों को बकरियों से अलग कर देता है, वैसे ही वह उन्हें एक दूसरे से अलग करेगा। हाँ प्रियो, बताए चाहो प्रभु यहाँ कहला कि उस सिंहासन, महिमा कर सिंहासन कर आगे में सब जाति कर आदमी मने कहाँ बा इकट्ठा करल जबाई। और ये आगे कहा जाए कि उन सारे लोगों को, उन सारे आदमी मन के का करल जाई, दो भागों में भाग करल जाई। जिस तरह से चरवाहा भेड़ के बकरियों से अलग करेला है नी, उसी तरह से यीशु मसीह आइज अपन आदमी मन के है नी, अपन आदमी मन के जेमन अपन आदमी ना लगे उमन से उमन के आज अपन आदमी मन के आज वो अलग करे उमन से जे मन से उमन कर आदमी ना लगे। प्रियो, ये बहुत बड़ा पॉइंट है कि का आज सचमुच प्रभु कहेला कि हाँ, तोय मोर आदमी है कि। हाँ प्रियो, आज ये बहुत बड़का बात है कि एग्जामिन कर लगे, सोचे कर बात है कि का आज प्रभु से स्वर्ग में रह के का उ कहेला कि हाँ बेटा, तोय मोर है कि मैं तोर से प्रसन्न हो। आमीन। का प्रभु आज जैसन कहेला? प्रियो, आज मैं बताए चाहो ना, प्रभु यहाँ वचन में कहेला कि वो आपन आदमी मन के है नी और आपन ऊकर नी लागेन ऊ मन के वहाँ पर जो सब जाति कर आदमी मन इकट्ठा रहल बाए, ऊ मन के दो भागों में भाग करे, एक तो अपन आदमी मन और दूसरा तो वो आदमी मन जे मने आज जे मन के वो आपन नहीं कहे। उकर मतलब वचन में प्रभु कहेला कि अगर तोय है नी मोर हिकिस तो तोय मोर बात के सुनबे, अगर तोय हिके तोय अगर मोर हिकिस तो तोय मोर बात के सुनबे। और जिस तरह से एक बेटा एक बेटी जिस तरह से आज है नी जब छोटे रहे ना, तो जिस तरह से कर माँ बाबा कर आज्ञा पालन सिखाई, आज्ञा पालन करे के लिए सिखाई कर समय में कितना अच्छा से एक माँ एक बेटा बेटी जिस तरह से अपन माँ बाबा कर बातों के सुने ना, अच्छा अच्छा बेटा बेटी मने अपन माँ बाबा कर बात के सुने ना, उसी तरह से अगर आज तोय और मोय तोहिन और हमीन अगर परमेश्वर कर अच्छा बेटा बेटी ही के होले आज तोहिन और हमीन का करो, परमेश्वर कर बात के सुनो। हाँ, परमेश्वर कर बात के सुनो और प्रभु कहीं हाँ ये मोर बेटा है कि ये मोर बेटी है के, इसलिए क्योंकि ये मोर बात सुना करेला। मैं जब कभी भी एक मैं वचन में से कुछ कहो ना, हाँ ओके वो गंभीरता से सोचेला और ओके वो करेला। हाँ, इस तरह से जब हम इन परमेश्वर कर बात के ऊपर अनुसार हम इन जब चली ना, हम परमेश्वर के खुश करी ना, और हाँ इसने ही आदमी मन ओकर आदमी मन होबेन। हाँ, और इस तरह से हम इन आगे का देखी ना कि यहाँ का लिखा जाए कि राजा अपने दाहिनी ओर वालों से कहेगा, "हे मेरे पिता के धन्य लोगों, आओ, उस राज्य के अधिकारी हो जाओ जो जगत के आदि से तुम्हारे लिए तैयार किया गया है।" हाँ, भक्तों के बताए चाहो ना, यह प्रभु वचन पहले ही कहती है कि आज हे मोर दाहिने तरफ में रहे कोला आदमी माने तोहने मोर जो पिता, मोर बाबा का धन्य आदमी माने तुहिन आवा, उस राज्य कर अधिकारी हुई जावा जेके आज का करल जाहे, पृथ्वी कर उत्पत्ति कर समय से का करल जाहे, तैयार करल जाहे। वो तोहिन लगे के ओकर अधिकारी हुई जावा कहबू। इसे मतलब यीशु मसीह उस समय में उस जो महिमा महिमा कर सिंहासन में जो विराजमान हुई, वो राजा कहे कि तुहिन जो मोर पिता, मोर बाबा का धन्य आदमी ही का, तुहिन धन्य आदमी ही का। और सिकर लगिन तुहिन उस जगह कर अधिकारी हुई जावा जे जगह के तुहनी कर लगिन पृथ्वी कर सृष्टि से, पृथ्वी कर उत्पत्ति से का करल जाहे, तैयार करल जाहे। सो प्रियो, हमिन की हियाँ इसने बतायला और हियाँ आगे जब हमिन देखी ना, आज ई धन्य आदमी मन के है के जी मन के कहेला, यीशु मसीह का कहेला कि तुहिन हे धन्य आदमी मने तुहिन का करा, उस राज्य कर अधिकारी हुई जावा, उस जगह कर अधिकारी हुई जावा जेके पृथ्वी कर उत्पत्ति से तुहनी कर लेकिन तैयार करल जाहे। और तुहिन की ही का मोर पिता का धन्य आदमी ही का, तुहिन मोर पिता का कहे का धन्य आदमी ही का। एक नंबर पॉइंट यहाँ हम कुछ देखे सकीना, वही के मोर पिता कर और दूसरा धन्य है नी। हमें आज दो पॉइंट हमें इस छोटे से वाक्य में हमें देखी ना। एक तो मोर पिता कर आदमी मन है नी। आज अगर उस राज्य में प्रवेश करे कोला हमें प्रवेश करे के चाहिए ना, तो एक नंबर ओकर पिता कर होए के पड़ी और दूसरा नंबर हमें के धन्य होए के पड़ी। और ये धन्य व्यक्ति के मन के कहल जाए, हमें नीचे जब हमें पढ़ी ना तो हमने के पता लग जाए, हमके पता लग जाएगा कि हम इनके ये जो धन्य आदमी मन ही के, ये जो परमेश्वर कर आदमी मन ही के, वो मन के ही के मन ही के। सो हमें जब आगे पढ़ी ना तो यह खुलासा होए कर रहस्य कर इस परमेश्वर कर आदमी मन कर, परमेश्वर बाबा कर है नी, ओकर आदमी मन और ओकर धन्य आदमी मन, ओकर आदमी मन जो धन्य आदमी मन है के, वो मन कर विषय में यहाँ खुलासा करल जाहे। 35 पद में हम जब देखी ना तो यहाँ ऐसे लिखल जाहे कि मैं भूखा था और तुमने मुझे खाने को दिया, मैं प्यासा था और तुमने मुझे पानी पिलाया, मैं परदेसी था और तुमने मुझे अपने घर में ठहराया, मैं नंगा था और तुमने मुझे अब कपड़े पहनाए, मैं बीमार था और तुमने मेरी सुधि ली, मैं बंदगिरी में था और तुमने मुझसे मिलने आए। आमीन। यहाँ प्रभु ये बातें जो है, ये बातें वो अपन दहिना ओर में रहे कोला अपन आदमी मन के लगिन ये बातें है के का बातें कि मैं जब भूखा रहलो तो ते का कर ले, मुके खाना खिया ले। मैं जब प्यासित रहलो प्रियो, तो मुके का कर ले, पानी पिया ले। और यहाँ हम इनका देखी ना कि मैं जब एहने मोर कपड़ा फाटा टूटा रहला और तब मैं नंगा रहलो, नंगा जैसे, तो मुके का कर ले, मुके कपड़ा पहना ले, तो उनके कपड़ा पहना ले। और मैं जब परदेश से रहलो प्रियो, मैं काफ़ी समय में प्रभु कहे मैं परदेश से रहलो और तो मुके रहे लगिन है नहीं, अपन घर में मुके जगह दिले और इस तरह से मुके ठहरा ले अपन घर में। और इतना ही नहीं वरन मैं जब बीमार रहलो तो मुके देखे लगिन आले। जब मैं का कर रो, मैं जब बंदे गृह में चल जा रहलो तो मोर से मिले लगिन आले। प्रियो, मैं के बताए चाहना, ये आदमी माने के जे माने परमेश्वर के का करे ना, भूखा कर समय में के खाना खिलाए ना, प्यास कर समय में पानी पियाए ना। इवन धन्य आदमी माने के जे माने का करे ना, उके फटा टूटा कपड़ा देख के, कभी हने फटा हुआ कपड़ा देख के उके अच्छा कपड़ा पहनाए ना। आज उ मन धन्य आदमी है के जे माने का बीमार कर समय में परमेश्वर के देखे जाए ना। आज उ मन धन्य है के जे माने का जब प्रभु बंदगिरी में रहला तब के देखे के लिए जाए ना। प्रियो, आज सचमुच एक यहाँ भी एक उलझा हुआ बात यह है और वो बातें का है के कहा भी होले, वो बात है कि परमेश्वर जो आए संसार में 2000 साल पहले आए रहे। और ऊ कर तो क्रूस में मृत्यु होला, हमरे सब कोई जानी न। और मृत्यु होवे कर बाद में वो तीसरा दिन जिंदा होवेला। 40 दिन धरती में रहला और जब धरती में रहे कर बाद में अपन चेला मन के यानी कुछ एक पहाड़ में लेके जाएला और उस पहाड़ से सबकर आँख कर आगे दाने हुई कि वो आकाश में उठ के उठाए लेवल जाएला। तो आज वो अब 2000 साल पहले स्वर्ग में जाई चुक है, तो अब वो कैसन करके आज हमीन कर बीच में भूखा प्यासा और यानी नंगा अर्थात फटा हुआ कपड़ा में और बीमारी हालत में और बंदीगिरी में कैसन हमने कर पास में हो सकेला? हमीन तो जानी ना, वो 2000 साल पहले स्वर्ग में जाई चुक है, उठाए लेवल जाहे, वो फिर कैसन करके यहाँ हमने कर बीच में हुए कि हमीन उनके खाना खिया, कि हमीन उनके पानी पिया प्यासा देख के, कि हमीन उनके फटा हुआ कपड़ा देख के हमीन उनके कपड़ा पहना, या फिर हमीन उनके परदेश से जाइन के हमीन अपन घर में ठहरे के लगिन जगह दो, या फिर हमीन ओके बीमारी हालत देख के हमीन उनके का करब, हमीन उनके देखिक जाब, या उनके बंदीगिरी में देख के हमीन उनके का करब, हमीन उनकर से मिले जाब? वो घर यहाँ रही तब ना, ऐसे हमीन कोई कह सके ना। ये एक प्रकार का उलझा हुआ बात है कि, लेकिन इन बातों का जो रहस्य है कि इन बातों का अर्थ जो है कि जी यहाँ पर मोय मोय कही है, मोय भूखा, मोय प्यासा, मोय का यहाँ लिखा जाए कि हम इनके आगे का देखी नहीं यहाँ कि मोय नंगा और मोय परदेसी और मोय बीमार और मैं का बंदीगिरी में। यानी ये पांच बातों के हमें देखी ना। एक नंबर भूखा, दूसरा नंबर प्यासा, तीसरा नंबर परदेसी, तीसरा नंबर, चौथा नंबर यानी नंगा और पांचवा नंबर बीमारी और छठवा नंबर बंदीगिरी। छह बातें हमें यहाँ देखी ना, यानी छह बातें यहाँ हमें देखी ना, जो बातों के प्रभु कहला कि मैं ऐसन समय में रहलो और तुहिन का करला, ऐसन समय में तुहिन मोके देखभाल करला, तुहिन मोके मोर सेवा करला और मोर सब जरूरत के तुहिन पूरा करला। और इकर लगिन काहे का तुहिन धन्य है का, तो ये धन्य है कहे मेरे पिता के धन्य लोगों, आओ उस राज्य के अधिकारी हो जाओ जो जगत की उत्पत्ति से तुम्हारे लिए तैयार किया गया है। आमीन। वो जगह के छै ऐस तोर और मोर लेकिन तैयार करल जा है। अगर हमरे उके भूखा कर समय में उनके उनके खाना खियाए ना, अगर उकर प्यास कर समय में हमें उनके पानी पियाए ना, और न कपड़ा फटा हुआ देख के अगर हमें उनके कपड़ा पहनाए ना, हमें उनके परदेश से जन के रहे लेकिन घर घर अपन घर में ठहराई ना, अगर हमें उनके बीमारी कर समय में देखे के ले जाए ना, बंदगिरी कर समय में उकर से मिल जाए ना, तो प्रियो मैं बताए चाहो ना, आज हमने के प्रभु कहला काहे कोला है कि हे धन्य लोगो, हे मेरे पिता के धन्य लोगो, तुम आओ उस राज्य की उस जगह के अधिकारी हो जाओ जो का तुम्हारे लिए आदि से, जगत के आदि से तुम्हारे लिए तैयार किया गया है। प्रियो आज मैं तुम्हें के बताए चाहो ना, आज यीशु मसीह जो आज भूखा प्यासा और फटा हुआ कपड़ा अर्थात नंगा और का बीमारी और बंदीगिरी, ये यीशु मसीह कौन है के अगर यीशु मसीह 2000 साल पहले का चल जाए, स्वर्ग में उठाए लेवल जाए, उस स्वर्ग में चल जाए, तो आज यहाँ पर ये कौन यीशु है के? तो प्रियो मैं तुमने के इस वचन के में खुलासा करे चाहना और खुलासा करे लगिन हमें के जाने के लगिन कि यीशु मसीह के है के जे भूखा प्यासा और का नंगा और का बीमारी और का परदेसी और का बंदगिरी, ये यीशु मसीह क्यों है के? तो प्रियो आज हम के 40 पाद में हम जब पढ़ी ना, 25 अध्याय ऊपर 40 पाद मत्ती कर जब हमें स्टडी करी ना, यह लिखा जाए, मैं तुमसे सच सच कहता हूँ, तुमने जो मेरे इन छोटे से छोटे भाइयों में से किसी एक के साथ किया वह मेरे साथ किया। आमीन, हालेलुया। आज प्रभु परमेश्वर कहला कि मैं तुमसे सच सच कहता हूँ कि तुमने जो मेरे इन छोटे से छोटे भाइयों में से किसी एक के साथ किया वह तुम मेरे साथ किया। आमीन। प्रियो आज प्रभु परमेश्वर हमने के बताए चाहेला कि मोर इन छोटे से छोटे भाइयों में से किसी एक कर साथ में अगर तुई कोनो करिसला इन सब चीजों में, तो ना तुई उकर लगी नहीं परंतु तुई मोर लगिन करिसला। प्रियो मैं तो के बताए चाहना, परमेश्वर के खाना खिलाए कोनो छोटका बात ना लगे, परमेश्वर के प्यास कर समय में ओके पानी देवे, ओकर परमेश्वर के ओकर फटा हुआ अवस्था में देख के ओके कपड़ा पहनाए, यहाँ पर मोय मोय जो कही है वो अपन दास मन के लगिन कही है। प्रियो मैं तुने के बताए चाहना, प्रभु अपन चेलो मन कर लगिन कही है, प्रभु अपन शिष्य मन कर लगिन कही है यहाँ पर कि इन में जो मेरे इन छोटे से छोटे भाइयों में से किसी एक के साथ किया वह मेरे साथ किया। प्रियो आज मैं तोने के बताए चाहना सेकर लगिन जो आज हमनी कर है नहीं, हमनी कर मंडली में, हमनी कर कलिसिया में जो आज हमनी कर काहे कि हमनी के प्रभु कर उपदेश देवे कोला, उपदेश सखी के जे आज परमेश्वर कर वचन के हमनी के का करे कोला? हमनी के पास में पहुंचाए कोला, हमनी के परमेश्वर का रास्ता दिखाए कोला बाइबल वचन कर माध्यम में। तो ऐसन जो परमेश्वर कर शिष्य है कन, परमेश्वर कर जो चेला है कन, जेके प्रभु कहला कि जो मेरे इन छोटे से छोटे भाइयों में से अगर तुम किसी एक के साथ करते हो, तो वह मेरे साथ करते हो। प्रियो, आज मैं तुमने के बताए चाहना, आज यीशु मसीह यहाँ यही मन कर विषय में कही है का कि मैं जब भूखा रहलो तो मुझे खाना नहीं खियाले प्रभु। सचमुच प्रियो, मैं तोनी के बताए चाहो, अगर तोनी कर पास में अगर परमेश्वर का शिष्य है और वो अगर उके भूखा कर समय में अगर तो खाना नहीं खेसला, अगर तो इन खाना नहीं खियाला, प्रियो, आज एक दिन प्रभु ये बात कही कि तो मुझे खाना नहीं खियाले। प्रियो, और एक परिणाम का है है, हमें बाद में और नीचे कर वचन के जब अध्ययन करो, तब वो तुम्हें कि वहाँ पर पता चल जाए कि वो आदमी मन कर दशा का होवी, वो मन कर प्रतिफल का मिले कोला है, जे मन आज परमेश्वर किस तरह से भूखा अवस्था में देख के ओके खाना नहीं खियाला, जे मन प्यासा अवस्था में देख के ओके पानी नहीं पियाला, जे मन ओकर कपड़ा फटा हुआ देख के ओके अच्छा कपड़ा नहीं पहनाला, जे माने जो कि बीमारी कर हालत में देख के ओकर से एने ओके देखे के लिए नहीं गेला, ओके बंदे गृह में ओके देख के ओके ओकर से मिले के लिए नहीं गेला, ओके परदेश से देख के ओके ठहरे के लगे अपन घर में जगह नहीं दिला। प्रियो, आज ओकर उमन कर का ओकर परिणाम, उमन कर जो ओकर का कहबो, प्रभु कर संगे जो ये सब कुछ देखते हुए भी उमन कोनो नहीं कर लाई, आज उमन कर लेकिन प्रभु कर वचन में हमें जब नीचे प्रभु कर परिणाम ओकर मन कर लेकिन है, ओकरो में ओहो मन कर लेकिन है, जे मन छै प्रभु के इन सारे अवस्था में देख के भी प्रभु कर चेला मन के, प्रभु कर शिष्य मन के ऐसन अवस्था में भी देख के उमन उमन कर ऊपर तरास नहीं खलाई, उमन के है उमन कर सेवा नहीं कर लाई, उमन के है भोजन और पानी और कपड़ा और ओके देख रेख और ओके रहे के लेकिन जगह नहीं दिला। प्रियो, मैं सुनी के बताए चाहना, उमन कर लेकिन भी प्रभु यहाँ पर कुछ बातें कही है नीचे में, हम इनके अध्ययन करो। अब हम इन उस दहिना ओर वालों कर विषय में हम बातचीत करे के लगी, दहिना ओर वालों कर विषय में बातचीत करे के लगी, जे मन का कर लाई, भूखा कर समय में खाना खिया प्रभु। सचमुच मैं तुमने के प्रियो बताए चाहना, अगर ते भूखा कर समय में प्रभु कर किसी शिष्य के, किसी चेला के अगर तो उकर भूखा कर समय में खाना खियासला, मैं डायरेक्टली कहे चाहना, तो उस दास के नहीं, प्रभु कर शिष्य के नहीं, उस प्रभु कर चेला के नहीं, परंतु ते परमेश्वर के खाना खियासला। अगर इस परमेश्वर कर कोनो दास के जे प्यासा रहेला, अगर तो के पानी पियासला, तो उस चेला के नहीं, उस शिष्य के नहीं, परमेश्वर के ते पानी पियासला। प्रियो, मैं तोने के बताए चाहना, जे आदमी आज अगर तोर परमेश्वर कर किसी दास या शिष्य के अगर तो फटा हुआ कपड़ा देख के अगर तो कपड़ा पहनेसला, मैं तो के बताए चाहना, परमेश्वर के कपड़ा पहनेसला। आमीन। और मैं तोने के बताए चाहना, अगर इसन कोनो परमेश्वर कर शिष्य, चेला और परमेश्वर कर इसन भक्त दास मन के लगिन जे मन बीमार में रहे ना, ओके तो देखी जाइसला। प्रियो, मैं तोने के बताए चाहना, प्रभु यहाँ स्वयं कहे के लगे कि उ तो का करेसला? तो परमेश्वर के देखे के जाइसला। आमीन। तो परमेश्वर के लगिन इतना कुछ करे के लागिस, इतना कुछ करे के लागिस। और ओकर और यहाँ और एक बात लिखा जाए कि जब वो परदेश रहे तो का करेसला? राहे के लगिन जगह देवसला। प्रियो, तो के बताए चाहना, तो उस शिष्य के नहीं, परंतु परमेश्वर के लगिन जाहे के लगिन जगह देवे के लागिस। प्रियो, आज मैं बताए चाहना, इसी तरह से अगर कोई ऐसा परमेश्वर कर शिष्य, चेला जब प्रभु कर खातिर जेल में चल जाए ना, है आज जैसन आदमी मन के तो देखे जैसला। प्रियो, आज वचन में प्रभु कहला तो मौके देखे के लिए जैसला। आमीन। तो जो मेरे इन छोटे में से छोटे भाइयों में से किसी एक के साथ जो तुम करते हो ना, वो मेरे साथ करते हो। आमीन। मैं तुम बड़े उत्साह कर साथ में कहे चाहना प्रियो, और एक लगे आज आदमी मन का कहना तुम्हें ना सुना, परंतु मैं तुमके बताए चाहना, परमेश्वर वचन में का कहला प्रभु, आज वो बातों के प्रियो तुम सुना। हाँ, कल के परमेश्वर जो कहला, आज के हम सुने, ओके हम जानी ना, ओके हम सुन लो और अगर ओकर अनुसार नहीं करो, तो प्रियो, आज मैं तोने के बताए चाहो ना, नीचे उमन कर लगिन भी इसन आदमी मन कर लगिन भी कुछ बातें नीचे प्रभु कही है। तो यहाँ में उस अब हम जान के लिए आज हम इन दहिनी ओर वालों कर विषय में। प्रियो, आई जी जो सारे बातें जो कहे लगे, ये मैं बनाए के नहीं, परंतु वचन में स्वयं प्रभु कही दी है, जो आवे कोला समय में घटना घटे घटे कोला है, जो आवे कोला समय में हुए कोला है, उस बातों के उस वहां कर उन सारे है उन सारे वहां कर घटना के प्रभु है यहाँ पर वो पहले वर्णन कर दे हैं, ताकि हम इस तरह कर सारे बातों के जान के हम इस बातों कर अनुसार प्रभु कर वचन कर अनुसार कर के हम इनका करो, बड़े आनंद कर साथ में हम अपन उसका करो उस दिन की इंतजार करो कि जिस दिन आवी, जिस दिन में प्रभु कर सिंहासन में जाबू और समय में प्रभु कहीं कि हाँ बेटा तो, और हाँ मोर दास, हाँ मोर लोगो, हे मोर आदमी, तो मुके खाना खिया ले, तो मुके पानी पिया ले, तो मुके कपड़ा पहना ले, तो मुके रहे लेकिन जगह कर बंदोबस्त कर ले, तो मुके बीमारी के समय में देखे कर ले, तो मुके बंदगिरी में तो मिले कर ले मोर संगे। प्रभु इस दिन के हमने के देखे खाए को स्वर्ग के राज्य में किसी भी हालत में उस महिमा कर सिंहासन में। प्रियो आज मैं देखे चाहूँ और कर लेकिन प्रियो आज मैं सोचलो आज ई मौके सिर्फ मुके जाने और मुके सिर्फ देखे काफी नखे, आज मुके फिक्र है तोहनी कर लेकिन भी और कर लेकिन मैं ई वचन तोहनी कर बीच में लेके आओ ना, आज ई वचन में तोहनी कर लेकिन लेके आओ ना एकर लेकिन ताकि मोर संगे आज तोहनी भी उस महिमा कर विराजमान सिंहासन में का करबा, आज तोहनी वहां पर भी अपने आप के का अपन धन्य आमीन परमेश्वर कर आदमी यहाँ जैसे लिखा जाए, हे मेरे पिता के धन्य लोगो। एक नंबर पिता के प्रियो ऐस का तो परमेश्वर कर होए चाहिए, का तो परमेश्वर कर धन्य आदमी होए चाहिए। प्रियो आज तो कैसन करे पड़े कल ये करे पड़े बड़ के बात ना लगे। प्रियो आज ऐसन जो व्यक्ति प्रभु कर अपन शिष्य मन कर संगे जो ऐसा तरह कर यानी उकर उकर संगे जो भला करे ना, उकर ऐसा अवस्था में उकर मन कर संगे जब ऐसा करे ना, है नी जैसन कि खाना खियाए, पानी पियाए और कपड़ा पहनाए और परदेसी के समय में उनके रहे लेकिन घर रहे कर बंदोबस्त करे, ओके बीमारी कर समय में ओके देखे के लिए जाए, ओके ओकर से मिले जाए, तब जब बंदगृह में रहला। तो प्रियो ऐसा सचमुच तो के बताए चाहो ना ईश्वर आदि मन धन्य और परमेश्वर के लोग जे मन के प्रभु कहे कि हे मेरे पिता के धन्य लोगों। हाँ यहाँ लिखा जाए आओ उस राज्य के अधिकारी हो जाओ जो जगत की उत्पत्ति से तुम्हारे लिए तैयार किया गया है। और मैं प्रियो आई जखन दूसरा जो बाईं ओर में यानी बाईं ओर में जो लेफ्ट हैंड साइड में जो रह पाई जे आदमी माने जे माने है नी जेके हमें आदिवासी में बाईं ओर बाईं बटे बाईं बाईं ये कौन शब्द सब प्रियो क्षमा करबा एडजस्ट करबा समझे लेकिन तुम लेफ्ट कहे के लागोन बाईं कहे के लागोन तो ये समझ गेला मैं काफी है। तो प्रियो हमें आगे वचन कर और जाए ना इन बाईं ओर बटे जे आदमी मन रहे ना वो आदमी मन कर विषय में यहाँ प्रभु का कही है। आज यहाँ हमें उमन कर विषय में जब हमें अध्ययन करना 41 पद में यहाँ लिखा जाए, तब वह बाईं ओर वालों से कहेगा हे पिता हे मेरे हे श्रापित लोगों, सॉरी यह क्या लिखा जाए कि तब वह बाईं ओर वालों से कहेगा हे पिता हे श्रापित लोगों मेरे सामने से उस अनंत आग में चले जाओ जो शैतान और उसके दूतों के लिए तैयार की गई है। आमीन। प्रियो आज ये बहुत बड़ दुख कर बात है कि वो मन कर लगिन जे मन के प्रभु कही जे मन बाईं ओर रहबाई जे मन के प्रभु कही कि हे श्रापित लोगों मेरे सामने से उस अनंत आग में चले जाओ जो शैतान के जो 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 शैतान और उसके दूतों के लिए तैयार की गई है। प्रियो आज सचमुच बताए चाहो ना वो शैतान और शैतान कर दूतों मन कर लेकिन तैयार करल जाहे वो बाईं ओर कर जगह बाईं ओर कर जगह कर आदि मन जेवन वो जगह में जाए कोला है जहाँ पर प्रभु भेजे कोला है उस आग कर जगह में भेजे कोला है उस आग कर जगह जो है वो से प्रियो मैं तो के बताए चाहो ना वो जगह चाहिए हम इन कर लेकिन नखे बनाल। प्रियो आज कर लेकिन किसी रीति से तो इन परमेश्वर कर उस दाहिने ओर होवे से तो इन ना चुकबा। मैं तो उनसे विनती करे लाइक प्लीज सचमुच मैं तो उनसे अनुरोध करो ना तो उनसे विनती करो ना कि तो इन आज परमेश्वर का राइट हैंड में हुए से तो इन ना चुकबा इसन प्रभु को राइट हैंड में हुई के तो उकर अनंत जीवन पावे अनंत जीवन में प्रवेश हुए से जो कुछ भी करे है उके तो इन कर लेवा तो इन उकर में प्रवेश हुए से उकर उस दाहिना ओर हुए से तो इन कभी ना चुकबा। इसन में तोर से विनती है अपन मन के कठोर ना करा। अगर तू निकर जीवन जैसन में बिगड़ा हुआ है तो इन ऐसन कोनो भी प्रभु कर सेवा नहीं कर रहा ठुकराई दे हा उमन के या उमन कर विषय में बुरा भला सोचा बुरा भला कही हा। प्रियो आज तो नहीं माफी मांग लेवा और आज दिन है आज समय है आज हमें उन सब बातों से हमें क्षमा मांगा प्रभु से और उन सारे बातों के भूल जब हमें उकर से मन फिराव और हमें का करो ऐसे अपन जीवन के प्रभु कर लगे प्रभु कर वचन से हमें प्रभु कर वचन कर अनुसार हमें अपन जीवन के व्यतीत करो। और प्रियो मैं बताए चाहो ना हमें ऐसा करल से का हुई हमें उस जगह से हमें उस जगह से जहाँ प्रभु भेजे कोला है जहाँ पर उस जगह के कहाँ लिखल जाइए हम कि शैतान और उसके दूतों के लिए तैयार की गई है। शैतान और उस दूतों के लिए उसके दूतों के लिए तैयार की गई है। वहां पर आज हमरे उन कुछ आदमी मन के भेजे कोला है जे मने का। जेमन शापित आदमी है, प्रभु वचन में कहला है, "शापित लोगों, मेरे सामने से उस अनंत आग में चले जाओ।" यहाँ लोगों के कहे लगे है, शैतान के नहीं। यहाँ वचन में कहला कि वो लोगों के भी कहे लगे है। का कहे लगे कि हे शापित लोगों, मेरे सामने से उस अनंत आग में चले जाओ, जो शैतान और उसके दूतों के लिए तैयार की गई है। ये बहुत बड़का दुख के जेमन आज उस दाहिना बाई और हो भाई और उमन की ये बातें कही कि हे शापित लोगों, मेरे सामने से उस अनंत आग में चले जाओ। प्रभु, ये बहुत बड़का दुख कर बात है कि प्रिय, मैं तुमने के बताए चाहो ना, इससे वो मन के बात कही जे मन के आज ये बातें सुने कोला है। जे बात आज ई बात जे प्रभु कर ई बात है कि ई बात छै, आज जे भी आदमी मन कर लगे नहीं के ये बहुत मन कर लेकिन दुख कर बात है कि प्रियो, आज ही मैंने आगे देखी ना का, "क्योंकि मैं भूखा था और तुमने मुझे खाने को नहीं दिया।" प्रियो, ये बहुत बड़े दुख कर बात है कि प्रभु कहीं उस समय में कि मैं जब भूखा रहलो तो मुझे खाने कर लेकिन खाए के लगी नहीं दिले। मैं प्यासा रहलो और तो मुझे पानी नहीं पियाले, तो मुझे पानी नहीं पियाला, नहीं पियाले। मैं परदेसी रहलो और ते मुझे ठहरे के लगिन का कर ले, नहीं ठहरा ले और मुझे रहे के लगिन, ठहराए के लगिन ते बंदोबस्त नहीं कर ले। मैं नंगा रहलो, मैं मोर कपड़ा फटा हुआ रहला तो देख ले और तुम के का कर ले, तो मुझे नहीं पहना ले, तो मुझे नहीं पहना ले। और यहाँ आगे लिखल जाए, मैं बीमार रहलो, मैं बंदीगिरी में रहलो और ते मुझे देखे के लिए और मिले के लिए नहीं आले, तो मोर सुध ही नहीं ले ले। प्रियो, आज जैसन बात है आज हमने सुने को लाही, अगर हमें अगर परमेश्वर कर किसी चेला, किसी शिष्य कर साथ में अगर हमें इस तरह से उकर संगे अगर हमें है नी अगर अच्छा करीना, तो प्रभु कहे को लायक हमने के कि हे मेरे पिता के धन्य लोगों। अगर हम इसन लोगों के इसन अवस्था में है नी हमें देख के, अगर हमें है नी इसन देख के हमें अगर उमन कर लेकिन कोनो नहीं करीना, भूखा कर समय में, मैं पहले भी कहा लो, खाना कर इंतजाम नहीं करी ना, पानी कर समय में पानी, प्यास कर समय में कभी पानी नहीं पियाई ना, फटा हुआ कपड़ा देख के हमें के अच्छा कपड़ा नहीं पहनाई ना, ऐसे हमें उमन के का परदेस से देख के उमन कर जब कोनो कभी कभी ऐसा समय भी आई जाला उमन कर सामने कि उमन के घर जाए के सुविधा वेला और उमन के रहे कर लेकिन जरूरत पड़ जाएला और समय में का करे ना। आज हमें बहुत सारे ऐसे विश्वासी मन भी हैं जे मन देखे ना, आज जी पास्टर कर लेकिन कोनो उपाय रखे, लेकिन उमन कोनो उपाय नहीं उपाय करे ना। उ पासमान मन कर लगिन, वो परमेश्वर कर शिष्य, परमेश्वर कर उन चेला मन कर लगिन, कोनो उमन के व्यवस्था नहीं करे ना, खाए पिए कर लगिन, ओकर कपड़ा लाता कर लगिन, ओकर रहे कर ठहरे के लगिन। वो जब बीमार कभी कोई ऐसा दास मन भी हुई जाए ना, प्रभु कर चेला शिष्य मन हुई जाए ना, जे मन बीमार रहे ना, उमन के देखे के नहीं जाए ना विश्वासी मने। ऐसे काफी समय में उस काफी सारे ऐसे प्रभु कर चेला शिष्य मन का हुए ना, वो प्रभु कर खातिर उमन केस और का जेल में चल जाए ना और उमन के बहुत से प्रभु कर चेला मन आज उमन से मिले के लिए नहीं जाए ना। प्रियो, मैं बताए चाहो ना, ऐसा आदमी मन के प्रभु कहे वाला है कि मैं भूखा रहलो तो मुझे खाना कर बंदोबस्त नहीं, खाना नहीं खियाले। मैं प्यास रहलो तो मुझे पानी नहीं पियाले। मैं फटा हुआ कपड़ा, नंगा रहलो तो मुझे कपड़ा नहीं पहना ले। तो मैं परदेश रहलो, ठहरे लेकिन तो जगह कर बंदोबस्त नहीं कर ले। मैं बीमार रहलो तो मुझे कपड़ा नहीं, तो मुझे देखे के लिए नहीं आले। मैं बंदीगिरी में रहलो तो मुझसे मिले के नहीं आले। प्रियो, आज मैं तुमने के बताए चाहना, इसन आदमी मन के प्रभु का कहे कोला है, हे शापित लोगों, मेरे सामने से उस अनंत आग में चले जाओ, जो शैतान और उसके दूतों के लिए तैयार की गई है। प्रियो, और अंत में का हुए कोला है कि हमें अंत के बाद में हमें स्टडी करो, यहाँ इसन लिखा जाए कि और ये अनंत दंड भोगेंगे। प्रियो, आज मैं तुमने के बताए चाहना, ये माने जे मने श्रापित लोग हो के, जे मन के प्रभु कही कि मेरे सामने से उस आग, अनंत आग में चले जाओ, जो शैतान और उसके दूतों के लिए तैयार की गई है। वही उमन कर विषय में लिखा जाए 46 पद में, वे अनंत दंड भोगेंगे और परंतु धर्मी अनंत जीवन में प्रवेश करेंगे। आमीन। धर्मी मने जे मने धर्म कर काम कर, जे मन परमेश्वर कर है ना धार्मिकता कर जीवन जिए ना, जे मन परमेश्वर कर सारे बातों के सुन के परमेश्वर कर बातों कर वचन कर अनुसरण करे ना, ऐसे ये वचन कर अनुसार भी जे मन अनुसरण करे ना, इस वचन के भी प्रियो, आज तो के बताए चाहो ना, प्रभु वचन में कहेला कि परंतु धर्मी अनंत जीवन में प्रवेश करेंगे। प्रियो, आज वो मन के आज यहाँ हमें जे सब घटना के हमें देखे ना, जो सब बातों के हमें देखे ना, अगर जे मन जे अपन जे परमेश्वर कर शिष्य और चेला मन संगे जे मन अच्छाई करे ना, प्रियो, आज मन के का करेला, वचन में प्रभु कहेला, हे मेरे पिता के धन्य लोगों, आप उस राज्य के अधिकारी हो जाओ। जो जगत के आदि से तुम्हारे लिए तैयार किया गया है। और उस व्यक्ति मन कर लगिन जे मन तरस नहीं खाए ना और उमन के ख्याल नहीं रखे ना प्रभु कर शिष्य चेला मन के, उमन कर लेकिन प्रभु कही, हे श्रापित लोगों, मेरे सामने से उस अनंत आग में चले जाओ जो शैतान और उसके दूतों के लिए तैयार किया गया है। और एकर लेकिन मैं शुरू में हमनी के टॉपिक में कहलो और टॉपिक यही के कि तोय ऐ संसार में मसीह यीशु में रह के तो जैसन तो प्रभु में रह के तो जैसन काम करबे तो ओकरे अनुसार ओकर प्रतिफल पाबे। हाँ, मैं फिर से री करे चाहो ना कि ऐज मसीह यीशु में रह के तो ऐज तो जैसन।